नाज़रीन, मीरपुर ख़ास ब्यूरो टाइम में अॼु वरी तव्हां सां गॾु हाज़िर आहियूं। असीं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मुसलसल 2 ॾींहंनि खां बरसातूं पवण जे करे मीरपुर ख़ास शहर जा अक्सर उहे इलाइक़ा जेके पाणी हेठि अची विया आहिनि, माण्हुनि जे घरनि जे अंदरि पाणी दाख़िल थी वियो आहे। एतिरे ताईं मीरपुर ख़ास शहर तोड़े उनजे भर पासे वारा इलाइक़ा उहो पाणी हेठि साॻी तरह जेका पठाण गली आहे ऐं उन खां अलावा जेका राजड़ कॉलोनी, सियाल कॉलोनी या मुख़्तलिफ़ जेके कॉलोनियूं आहिनि ऐं उन्हनि जे अंदरि पाणी अची वियो आहे। सेटेलाइटुनि जे इलाइक़नि में पाणी आहे, मगर हिन वक़्तु जंहिं कॉलोनी में असां मौजूदु आहियूं इहो बुखारी टाउन आहे, तालको शुजाबाद आहे। ऐं जॾहिं त मीरपुर ख़ास म्यूनसिपल कमेटी जेका आहे उहा पाणी कढण में मसरूफ़ आहे, मगर मेन रोडनि तां पाणी निकिरी वियो आहे। साॻी तरह सूबाई वज़ीर हरिराम किशोरी लाल ऐं सूबाई वज़ीर सोहेल अनवर सियाल पूर्ण शहर जो विज़िट बि कयो ऐं दौरो कयूं। उनखां पोइ जेको आहे मीरपुर ख़ास में सभिनी ऑफिसरनि खे इन्हनि हिदायतूं बि जारी कयूं पाणी कढण जो, मगर इंतिज़ामिया त पाणी कढण जूं कोशिशूं करे पई, मगर जेके बि हेठियां इलाइक़ा आहिनि उन्हनि जे अंदरि अञा ताईं पाणी न बीठो आहे। घरनि में पाणी बीहण जे करे सख़्तु बदबू जे करे माण्हू परेशान थिया आहिनि। एतिरे ताईं बुखारी टाउन में पाणी बीठल आहे ऐं हिन वक़्तु जेका लेबर कॉलोनी आहे उन में पाणी बीठल आहे। ऐं साॻी तरह तव्हांखे ॿुधाईंदो हलां त फसलुनि खे बि तमामु वॾो नुक़सानु थियो आहे, जंहिंमें फुटी आहे, कमंद आहे या जेके मिर्च आहे या ॿिया फसल उनखे तमामु घणो नुक़सानु थियो आहे। इहो इन जो मेन कारण इहो आहे त वज़ीर आला सिंध पारां मीरपुर ख़ास में जॾहिं विज़िट कयो उन टाइम ते हितां मीरपुर ख़ास ज़िले तोड़े डिवीज़न जे ऐं हितां चूंडियल नुमाइंदनि खे उन हिदायतूं कयूं हुयूं त सिम नालनि जी सफ़ाई कई वञे। सिम नालनि जी सफ़ाई न थियण जे करे हिन वक़्तु मीरपुर ख़ास जा जेतिरा बि सिम नाला आहिनि उहे ओवरटॉप थी विया आहिनि, जंहिंजे करे फसलुनि खे नुक़सानु पहुतो आहे, मगर ॻोठण में बि जेको ओवरटॉप थियण जे करे नुक़सान जो अंदेशो आहे। अहिड़ी तरह असीं तव्हांखे ॿुधाईंदो रहूं त मीरपुर ख़ास ज़िलो हिन वक़्तु सॼे ज़िले जा नंढा वॾा तालुका आहिनि उहे बरसाति जी लपेट जे अंदरि अची विया आहिनि। पाणी एतिरो बदबूदार थी वियो आहे जेको माण्हू रवासी परेशान आहिनि। ऐं एतिरी तरह जेको आहे सूबाई वज़ीर फोकल पर्सन जेको सिंध हुकूमत जे तरफ़ां मुक़ररु थियल आहे हरिराम किशोरी लाल पारां विज़िट त कया पिया वञनि, हिदायतूं ॾिनियूं पिया वञनि। उन बावजूदि हिते नंढड़ा मासूम ॿार तव्हां ॾिसो, हिन कॉलोनी जी तव्हां हालत ॾिसो केतिरो पाणी बीठो आहे, जंहिंजे करे आवाम परेशान थिए थी। मगर हिन वक़्तु हिते न को असिस्टेंट कमिश्नर पहुतो आहे, न मुख़्तियारकार पहुतो आहे, न ई को हिननि वटि को चूंडियल नुमाइंदो पहुतो आहे। उनजी सूरत हाल असीं अॻिते हली तव्हांखे ॿुधाईंदासीं त हिन जी जर्नली छा सूरत आहे कॉलोनी जी। असांजे कैमरामैन तव्हांखे ॾसींदो त साइड जा तव्हां इलाइक़ा ॾिसो ऐं भर पासे जे अंदरि तव्हां ॾिसो त हिन कॉलोनी जी छा हालत आहे। ऐं हीअ उहे हेठियां इलाइक़ा आहिनि जंहिंजे करे पाणी बीहण जे करे हितां जा जेके माण्हू सख़्तु परेशान थिया आहिनि। उन हवाले सां हिते जे रवानसे सां असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त तव्हां वटि केरु माण्हू आयो या न। इन वक्त अगर वो मौजूद हैं उनसे गाल बोलता करूँ, ये आपके पास कोई आया है पानी निकालने के लिए यहाँ पर? नहीं सर, अभी तक कोई भी नहीं आया। किसके पास गए हो आप? कल भी मीडिया वाले आए थे, उनको भी बोला था, पर अभी तक कोई इंतजामिया कोई भी नहीं आया। बच्चे भी बीमार हो रहे हैं, बुखार डेंगू के मरीज भी हो रहे हैं और पानी शदीद बहुत हालत ख़राब है। और यहाँ से आगे चलोगे वहाँ पे इतना इतना पानी है। इससे पहले जो बरसात आई थी उसमें एक लड़का छोटा बच्चा फौत भी हुआ था उसी पानी में। अभी तक वहाँ पर आपको विजिट में कराता हूँ, आप चलो भले, लेकिन अभी तक कोई इंतजामिया कोई भी मतलब की पिया ॾिसो ही पानी में जेको तव्हां हलो पिया इनमें इसमें पानी जो है किनो है ना जो धनी साईं केर थे ना पानी केर कढाए तो ऐं जो अगर चओ त के वो चवे तो सुभाणे कढाईंदो वो दोबारा केर अचे ई कोन थो। अचे थो तव्हां वटि हिते साईं हिकिड़ो बचे कर काफ़ी मीडिया वारा बि आहिनि जो कनि दोबारा आहिनि, सिर्फ़ मीडिया वारनि, बाक़ी केरु कोन आयो आहे? बाक़ी केर बि धनी साईं जो मन मशीन वग़ैरह लॻी आहे? को बि मन अॼु ताईं कोन आयो अञा ताईं। चाचा छा सब आहे? केतिरा घर हूंदा तव्हांजी कॉलोनी में? 200 घर 200 घर 200 घर सब लावारसी मिलुनि खे ॾिसो न, लाइट 24 कलाक आहे, कणकुनि सां भरियूं पियूं आहिनि, अटे जा 5 किलो बि कोन था ॾियनि, सभु बंदि करे वेठा आहिनि ऐं कणक विकिणनि पिया। गवर्नमेंट खां कोटा मंज़ूर आहे हुननि जो, उतां कणक वठी अॻिते वापारियुनि खे खपाइनि पिया। हिकिड़ी मिल बि चालू कोन था कनि। हाणे हिते माण्हू 70 रुपए किलो अटो ग़रीब माण्हू रोज़ाना जेको मज़ूरी करे रोज़ाना खूह खोटे रोज़ाना पाणी अटे खां वधीक तव्हांखे ज़रूरत आहे त पाणी निकिरे पियो। हाणे ग़रीब माण्हू कमाईंदो न त खाईंदो किथां? सभु खां वॾो पीअण जो कहिड़ो मसलो आहे? पीअण जो पाणी भरण में ॾाढी तकलीफ़ आहे। पाणी जे करे न को सवारियूं बंदि पयूं आहिनि, न को अची थियूं सघनि, न को पाणी वारा टैंकर पिया अचनि। चाचा छा नालो आहे तव्हांजो? जो नालो फोटो आहे। छा मसलो आहे हिते? असांजा घर ॿुॾा पिया आहिनि ऐं पाणी जाम आहे, तकलीफ़ आहे, बेरोज़गारी बि इहा ई आहे जो किथे मज़दूरी पाणी बीठो आहे? हे पाणी तक़रीबन हफ़्तो खनि थी वियो आहे। केरु पाणी कढण अचे ई कोन थो? केरु ई कोन थो अचे हिते, केरु अलाह ॼाणे, केरु पुछण ई कोन थो अचे त छा आहे या कीअं आहियो, कहिड़े हाल में आहियो, का ॻाल्हि ई कोन्हे का, बसि ईअं पिया आहियूं इहो पाणी में। तव्हां कंहिं वटि विया आहियो? असां फ़िलहाल कोन वञी सघिया आहियूं। क्या वजह है यहाँ से पानी नहीं निकल रहा? हम देख रहे हैं तो ये पानी का कलर भी चेंज हो गया, क्या वजह है और किसी के पास आप गए हो या नहीं? सर यहाँ पे हमने अपनी आवाज़ तो काफ़ी उठाने की कोशिश की है लेकिन कोई आता नहीं है। ये एक तो यहाँ पे कोई साहिब हैसियत लोग नहीं रहते, तो लोग जो है यहाँ पे देखते नहीं है, बिल्कुल इस तरफ नज़र नहीं है। बहुत पानी है
सूरज का गटर का पानी मिक्स हुआ हुआ है, ये सारा बरसात का पानी नहीं है। लोग यहाँ पे पानी निकाल भी रहे हैं, बहुत बुरी हालत है यहाँ पे। ये कितने दिन से पानी खड़ा हुआ है? सर ये इसको तकरीबन हफ्ता हो गया है, हफ्ता हो गया है, तो बहुत मुश्किलात हैं। पहले जो बरसात आई थी उसका पानी निकला था या वो भी था ऊपर से ये पानी भी आया? सर वो भी पानी था, और जो है अब पानी और बहुत ज्यादा हो गया है, और लोगों के घर पे बैग मार रहा है। सीवरेज का पानी बहुत मसला है। इन इलाइके वासियुनि जा तव्हां ये वीचार ॿुधाईंदा। इन्हनि जो चवणु हो त हिते पहिरीं बि जेका बरसाति आई उन में बि पाणी बीठल हो, मथां जेका ॿी बरसाति आई आहे उन में, मगर हिन इलाइक़े में ख़बर न आहे छाजे करे कंहिंजी बि देखभाल न आहे। ऐं हीअ तव्हां ॾिसो मासूम ॿार आहे कहिड़े नमूने हलनि पिया, पाणी में झागे जेके वञनि पिया। छा मसइलो आहे हिन इलाइक़े में पाणी नथो निकिरे? बाबा हाणे हिते कोई निकासी आहे कोन, छा कयूं असीं? सॼो बुॾिया पियूं, अञा त लही वियो पाणी, इलाही निकिरी वियो, पियो तोड़ियो, पोयां साइड ते पाणी मशीन वशीन लॻे थी हिते? न कुझु बि कोन्हे। कल्ह बि असीं रोड ब्लॉक कयो, माण्हू आया चवनि भई कढूं था पाणी, केरु बि कोन आयो अञा, केरु मशीन ई कोन थो ॾे, केरु कोन थो अचे, ना कोई मशीन ॾे थो, ना को अचे थो हिते। छा कयूं असीं हाणे? तव्हां वटि हिते जो काउंसलर को चेयरमैन केरु बि कोन आयो आहे असां वटि, MPA, को केरु बि MLA? MPA ना उहो केरु काउंसलर केरु बि कोन आयो आहे असां वटि हिते। हा। जी छाजे करे हेॾो वॾो इलाइक़ो आहे तव्हां वटि हिते केरु अचे कोन थो? बाबा हिते पहिरीं हिते गटर लाइन जो सीवरेज जो निज़ाम आहे कोन, जेको पाणी हेॾां होॾां वञे। असांखे मथां इहे बंदियूं जेके पोयां आहिनि इहे सभु बोड़नि थियूं, त वधीक हाणे पाणी जेको कॉलोनी जो आहे हू बि गॾु थी आहे। छा सबब आहे पाणी निकिरे पाणी कोन जे थो? सबब त हाणे अॻियां अची ॾिसो उठ ॿुॾी वञे एतिरो पाणी आहे। असां वञी हालत ते ॾिसो की ॿुधण वारो कोई दाल फरियाद, चोथों पंजो ॾींहुं असांखे इहो हालत लॻी पई आहे असांजी। केॾां वञूं, घर निकिरूं त 5 फुट पाणी आहे, विच में अहिड़ो पाणी आहे, ग़रीब माण्हू सभु मज़दूर माण्हू आहिनि, ॾियाड़ी वारा, न को ॿिए पासे वञूं, न को कमायूं, न को खायूं। हाणे वेठा आहियूं, पाणी न को केरु असां वटि ज़िला इंतिज़ामिया केरु कोन असां वटि रसियो। तव्हां विया आहियो कंहिं ऑफिसरनि वटि विया आहियो? असां कल्ह रोड ब्लॉक कयो, ते हड़ताल कई थी, SHO असांखे चयो तव्हांजो मसइलो हल करियूं था। अञा ताईं 24 कलाक थी विया, उनखे को मसइलो हल कोन, केरु असां वटि कोन आयो आहे। छा सबब आहे? तव्हां वटि केरु माण्हू साईं अचे थो? असांजो सबब इहो आहे त ज़िला इंतिज़ामिया मां अञा को अहिड़ो को माण्हू कोन आयो। हींअर जी ॻाल्हि आहे त हींअर यूनियन काउंसिल अहमद अली शर साहिबु आयो चेयरमैन, हुन चई असां सां गॾु हलो 2-3 माण्हू, असीं 4 ॼणा वियासीं ऐं DC ऑफिस, हुतां चई मशीन अवांखे ॾियां थो, खणी अचो। मशीन मिली त कोन्हे न? मशीन कोन मिली, मशीन 2011 जी पई आहिनि, हू ख़राब पियूं आहिनि, कंहिं कम जी कोन। मिस्त्री चई महीनो हिननि खे ठाहिण में लॻंदो, पोइ जेसिताईं पाणी सुकी वेंदो। हींअर अहमद अली शर चई, पाण चई यूनियन काउंसिल चेयरमैन चई आऊं बाबा काउंसिल आहे दौलतपुर जी दौलतपुर, हुन चई आऊं किराए ते खणी थो अचां। हाणे ॾिसो रुगो ट्यूशन पढ़ाइनि पिया, बाक़ी अचनि कोन पिया। क्या वजह है ये पानी नहीं निकल रहा इतने दिन हो गए? सर बस ये नायल ही है सिंध हुकूमत की ओर, बस आ रहे नहीं कोई। गए हो, किसी के पास गए हो? जी हमने का रोड ब्लॉक किया था आज। सिर्फ रोड पे लाके अफसरों के पास गए हो? जी आए थे ऐसे जो साहब, उन्होंने हमें हामी भराई थी कि पानी इससे जो तो रोड खुलवाना होगा ना। नहीं बोल के गए, मशीन भेज रहे हैं, अभी तक तो नहीं आई मशीन। अॻियां वञी ॾिसो त सही। पीअण जो पाणी आहे तव्हां वटि? बाबा न आहे पाणी, हाणे वञूं पिया ही चेल जेॾे पाणी मञा वञूं पिया पाणी भरण। हिते असांखे 40 रुपया बोतल बि असांखे कोन थी मिले, किथां आणियूं 40 रुपया? का असां हिमत कोन्हे कंहिं पासे निकिरूं या कंहिंखां असीं को 5 रुपया कंहिंखां वठूं, को ॾियण लाइ तयारु कोन्हे, को ख़ाली माचिस ॾियण लाइ केरु तयारु कोन्हे। छा मसइलो आहे हिन इलाइक़े मां पाणी कोन पियो निकिरे? साईं पाणी केरु पुछे ई कोन थो। असां त कल्ह एतिजाज बि कयोसीं, हर कंहिंखे शिकायत कई आहे, SP साहिब जो, DC साहिब खे, बल्दिया वारनि खे। हू शहर में ई वेंदा कोन्हे, अञा शहर मां असांजी जान छुटे। 4-4 फुट पाणी 2-2 फुट घरनि में बीठो आहे, घरनि में पाणी आहे न? घरनि अंदरि 2-2 फुट पाणी बीठो आहे घरनि में। बीमार किने पाणी में ॿार हलनि पिया, बीमारियूं फैलजनि पियूं, परेशान लॻा पिया आहियूं। बरसाति बंदि थिए के बि पहिरीं जेका बरसाति पई उन जो पाणी निकितो या वो पाणी पीतो? उहो बि कोन निकितो, उहो असां पंहिंजी मदद पाण पाणी कढियो। पर हाणे पाणी घणो थी वियो आहे त पाणी किथां कढूं, कहिड़े नमूने, न मशीन न ॿियो न टियो। तक़रीबन 150-150 घरनि में पाणी बीठो आहे जेका हेठि आहिनि। ऐं तक पाणी पीअण जो आहे कोन। पाणी पीअण जो भरण लाइ हिननि खे वञिणो थो पए, नंढा ॿार बाल्टियूं खणे ॿाहिरि पिया वञनि। एतिरे 4 माण्हू रहनि पिया जिन जे घरनि में पाणी बीठो आहे? बसि साईं अलाह जे आसरे वेठा आहियूं, ॿियो कुझु ई कोन्हे हिते। पोइ रद्द पचा तव्हां कहिड़े नमूने करे सघंदा बसि आहियो? रद्द बचाव मिड़े थोरो घणो ठाहे सिस्टम वेठा आहियूं। को बुख में वेठो आहे, को वीचारो अमदाद ते वेठो आहे। केतिरो पाणी आहे अॻियां? पाणी हिन खां वधीक 5-6 फुट पाणी आहे अञा अॻिते वधे। 2-2 फुट घरनि में बि पाणी बीठो आहे। ना त तव्हां पाण वञो सर्वे करे अचो, ॾिसे अचो। का मशीन वग़ैरह मिले थी? को मशीन कंहिं वटि, हर माण्हू वटि वियासीं, शायदि ढोड़ भॼ कई आहे, वॾे असांजे कई आहे, पर कंहिं असांजी ॻाल्हि ई कोन ॿुधी आहे। पाणी भला पीअण जो तव्हांखे हिते मिले थो को साहब? जी न पाणी हिते पीअण जो त अॻे ई कोन्हे, बाक़ी हाणे हिते असीं हिन मज़े ई जेको पाणी मिक्स थींदो पियो वञे, पाणी पीअण लाइ बीमारी बि माण्हुनि जा घर बि ॾही पटरी विया। जी नाज़रीन, हिन वक़्तु ही जेका बुखारी टाउन आहे, हिन खां अलावा हाणे असीं हलूं था
ॿी के कॉलोनी में ॿिए के इलाइक़े में जिते बरसाती पाणी बीठो आहे अञा ताईं निकाल न थियो आहे। वक्त असां बीठा आहियूं यूनियन काउंसिल पुराणी मीरपुर में जेको ॻोठ हाजी खान ॾिठो उते हिते ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत फसलनि में पाणी कढी रहिया आहिनि। उन वाले सां उन्हनि जी त ॻाल्हि ॿोल ॿुधो, उन्हनि जो छा चवणा? बरसाति जी ॾिसो इहो ई नमूनो आहे। फसल बसल तव्हांजा बचे आहिनि या फसल अञा त ख़ैर लॻो पियो आहे, बचण जो को आसरो आहे कोन। केतिरा ॻोठ पाणी हेठां अची हलिया आहिनि? 4-5 ॻोठ आहिनि पाणी में। कहिड़ा कहिड़ा? ओए विसरो ॻोठ, चौधरी अतार रहमान जो ॻोठ, ॾेथे जो इहो ॻोठ, विसरे में मोहम्मद मंगरे जो ॻोठ विसरे। केतिरो पाणी अची वियो हुते? पाणी साईं जाम गोॾे खां मथे आहे, 70 ते आहे पाणी। ॿार बचे लाइ निकिरण मुसीबत आहे। हाणे जेकॾहिं बरसाति अचे थी हाणे छा सूरत आहे? हाणे साईं कुझु बि कोन थींदो, रोड ते निकिरणो पवंदो, ॿियो कुझु बि कोन्हे। जी हा, ये कहिड़ा फसल बीठा हुआ जेको पाणी हेठां अची? फसल साईं कमांडो वहणो आहे, सारी हुई। जी हा, इहो ई। घरनि में पाणी त कोन्हे? घरनि में साईं पाणी आहे न, गोॾे खां मथे पाणी, घर किरी पिया आहिनि। गांइ सॼो पाणी में दॿिजी वियो आहे, एतिरो नुक़सानु थियो जंहिंजो को अंदाज़ो न आहे। उन खां पोइ ॻोठ, तव्हां वॾो ॻोठ वञी विसरो ॾिसो पोइ हिते छा हुनजी पोज़ीशन आहे, छा सूस हाल आहे, हेतिरो घरनि वञी पाणी आहे जंहिंखे का अञा ताईं मशीन बि कोन मिली आहे। बाक़ी ला ॻोठ ॿुॾी विया आहिनि, फसल ॿुॾी विया आहिनि। इहे जेकर सिलसिलो ॾिसो था, मशीनूं अवी भरे वठो था। हालत ख़राबु आहे, सिम नाले जी खाटी आहे कोन, उन जे वजह सां ॻोठ ॿिया ॿुॾनि। त बाराड़ी जा खोड़ सारा इलाइक़ा जेके बरसाति जे लपेट में अची विया आहिनि, जेके वणनि जो फसल, कमनि जो फसल, मिर्ची जो फसल, भाॼियूं ऐं उन खां अलावा जेके बि फसल बीठल आहिनि उहो सभु जा सभिनि में पाणी बीठो आहे, जंहिंजे करे वॾे में वॾो शहर खां वधीक असीं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त नुक़सानु बाराड़ी में थियो आहे। हिन वक़्तु हाणे जेका मौजूदा सूरत हाल आहे त बरसाति पए पई, जंहिंजे करे माण्हू लॾ पलाण करणु शुरू थिया आहिनि। खोड़ सारा माण्हू स्कूल में वेठा आहिनि। ऐं साॻी तरह तव्हांखे ॿुधायो त लगारी पंप ते जेके माण्हू हिते लगारी पंप मीरपुखास जो मीरवा रोड आहे, तालको शिजाब, उते बि माण्हू जेको रोडनि ते अची आहिनि। उन वाले सां उन्हनि जी त ॻाल्हि ॿोल ॿुधो, उन्हनि जो छा चवणा? असीं लगारी पंप ते वेठा आहियूं, परी पासे असांजे रोड रस्ते जी घटी कोन्हे, ॿार बच्चो ॿुॾी वियो आहे, निकिरे रोड ते आया आहियूं, जाम परेशान आहियूं। अदा पानी में घर बुडी विया, घर किरी विया, पोइ टपड़ खणी जीअं थी करे भॻायूं, सभु टपड़ उते पिया आहिनि, खाधे पीते रुगो सिर खणी भॻा आहियूं बसि। साईं बरसाति में ॿुॾी निकिता आहियूं, पोइ घर किरी पिया, पोइ असांजो केरु धणी थियो कोन, असां ॿार बच्चा वठी बच्चा हिते पिया आहियूं। इमा बश्क असांखे विहारियो आहे। जी हा, इमा बश्क इहो लिगारी जे पासे। जी हा, पाणी घटि में घटि 3-4 फुट आहे पाणी। असां इमा बश्क लिगारी जे पासे वेठा आहियूं, ज़ुल्म थी वियो असां पाणी, हेतिरो पाणी बीठो आहे। 12 बचे 30-35 घर अची हिते वेठा आहियूं, हाणे मजबूर थी, हाणे लाचार आहियूं, छा करियूं साईं, मजबूरी में वेठा आहियूं। हाणे त उते घर में रहण जी जॻह कोन्हे असां वटि, त हिते रहूं, बच्चा वठी हिते वेठा आहियूं रोडनि ते। हीअ साईं आहे रमज़ान लिगारी जी, उनजी महिरबानी असांखे वेहण ॾिनो 2 टे ॾींहं, जो बाबा पॾ सुकून ते थी वियो, उनजे करे असां वेठा आहियूं साईं। इहो ई मसइलो आहे सभिनि खां, जीअं वीचारा ग़रीब गुरबो आहे, सभु वीचारा परेशान वेठा आहिनि, घरनि में हालत लॻी पई, घर किरी पिया आहिनि, हाणे बच्चा संभालण ॾाढा ॾुखिया थी विया आहिनि। सरकार खे इहे ई चवूं था की ग़रीबनि जे को माण्हू खे मोकिले, को ॾिसा तहक़ीक़ात करे वञनि, सुठी ॻाल्हि आहे, जे ग़रीबनि सां कहिड़ो वेल आहे। पानी ये है कि यहाँ पर जाने से मसले मसाइल हैं, जैसे कि मोटरसाइकिल जा रहा है तो किसी का कोई इंजन बंद हो रहा है, किसी के सलेंसर में पानी जा रहा है, अपने रोज़मर्रा की जो हम लोग चीज़ लेने जा रहे हैं, हमें बड़े जो है मसले मसाइल हैं। और बल्दिया की तरफ से या मीरपुखास म्यूनसिपल कमेटी की तरफ से इस तरह की कोई भी कोई टीम नहीं आई जिसने पानी निकालने की कोशिश की हो। तो बस हमारा यही मुतालबा है कि इस पानी को जल्द से जल्द निकाला जाए, ताकि मामूलाती ज़िंदगी जो है वो वापस जो है वो बेहतर हो सके। 3 दिन हो गए इस बारिश के पानी को यहाँ पे रुके हुए ना। अवाम वैसे ही पहले कोरोना की वजह से 5 महीने से कारोबार तबाह था, अब फिर ये बरसात के पानी की वजह से ना ये सूरत हाल पैदा हो गई है। अवाम इस कदर परेशान है कि मस्जिदों में नहीं जा सकते हैं, मुहर्रम का बाबरकत महीना चल रहा है, ये उसके अंदर इमाम बारगाहों के अंदर नहीं जा सकते हैं।
ये मुझे नहीं पता चल रहा कि बल्दियाती इदारे कहाँ पर हैं, मौजूदा हुकूमत कहाँ पर है। अगर कोई इस चीज़ का मुझे सवाल दे दे, इस चीज़ का कि ये इदारे कहाँ पर हैं, कहाँ पर काम कर रहे हैं, बल्दिया वाले वो अपने अफसरान की टपाल में लगे हुए हैं कि उन्होंने ये काम कर दिया। मुझे तो पूरे मीरपुर खास में नहीं लगा, ये पूरा इलाका देखें आप डूबा हुआ है। 3-4 दिन से काम वाम कोई नहीं है, वो ठिया लगा हुआ था वो भी बंद है, रिक्शा चलाते हैं वो भी नहीं चला सकते, इतना पानी है, रोड सब टूट गया है बिल्कुल। क्या करें, कोई काम नहीं है बिल्कुल भी करने के लिए। जिस दिन से और कोई कारोबार है ही नहीं है, मशीनें बना रहे हैं अब्बू, हम मोटरसाइकिलें बना रहे हैं, कोई ऐसी जगह नहीं है हमारे पास जहाँ बना सकें। ये पानी सूखे तो कुछ करें ना, काम वाम तो कोई है ही नहीं, अब क्या करें बताओ। रोड भी टूट गए हैं, उधर बैठ के करते थे, बिल्कुल सब काम खराब हो गया है सारा। यहाँ असल में जब चेयरमैन बल्दिया साहब और जो साबिका चेयरमैन थे, उनकी आपस की इख्तलाफ की सज़ा हम भुगत रहे हैं मेरे हिसाब से, और उनको चाहिए कि जितना हो सके ज़्यादा से ज़्यादा बेहतर काम करके दिखाते, तो आज उनके बारे में हम अच्छे अल्फाज कुछ कह सकते हैं। तो मैं तो यही कहूँगा कि अब भी उनके पास टाइम है, चेयरमैन साहब हैं और हमारे नए CMO साहब हैं, उनको चाहिए कि ये मसला हल करें, क्योंकि पूरा शहर हमारा माशाल्लाह से क्लियर हो चुका है। लेकिन सिर्फ सप्लाई टाउन का जो एरिया है हमारा, ये वो इस वक्त भी आप देख रहे हैं कि ये गाड़ियाँ आ जा रही हैं, अवाम कितनी शदीद मुश्किलात पे है, लोग नमाजी नमाज के लिए जा नहीं सकते, और आप देख सकते हैं कि जो इस इलाके की हालत है। वजह ये है कि सारा काम जो है पब्लिक हेल्थ के हाथ में, और वो इधर ना तो बरसाती नाले बनाए गए, जिसकी वजह से सारा पूरे माली कॉलोनी, बालकट, पानसिंगाबाद सबका पानी इधर आ गया। और जो एक ही पंपिंग स्टेशन है क्रोशी पंप, जहाँ पर अपना इसका नाम क्या है पब्लिक हेल्थ के हाथ में। अब डीजल, वो लाइट का आपको पता प्रॉब्लम कितना था, डीजल दिया नहीं, वो पानी और डीजल बंद रहा और मोटरें चली नहीं, जिसकी वजह से पानी पूरा का पूरा हो गया। मैं चेयरमैन बल्दिया साहब से ये मुतालबा करता हूँ कि सेटेलाइट ऑन पे नज़र डालें और यहाँ की भी सफाई सुथराई करवाएं। शहर तो पूरा मुकम्मल साफ़ हो गया है, तो सेटेलाइट ऑन पे भी नज़र डालें और यहाँ की भी सफाई सुथराई का ख्याल करें। भाईजान आप यहाँ कितना पानी भरा हुआ, बहुत परेशानी हो रही है गाड़ियाँ चलाने में, सवारी को आने जाने में, दुकानदारों को, हर किसी को यहाँ बहुत बदबू हो रही है। कोई पूछने नहीं आ रहा है, इधर कोई देखने नहीं आ रहा है। सारे शहर की सफाई हो रही है मगर इधर कोई पूछने वाला नहीं है। 2 दिन पहले जो मुसलसल बारिश हुई है, 1:45 बजे से लेके और 12 घंटे तकरीबन, उससे ज़्यादा ही तकरीबन बारिश हुई थी। जब से बारिश खड़ा हुआ है और मीरपुर की तकरीबन ये सेटाउट की जितनी गलियाँ हैं, सामने वाला भी हल्का और ये वाला भी हल्का, तकरीबन सारा डूबा हुआ है। 26 हल्का भी डूबा हुआ, मगर कुछ लोगों ने अपने मतदाब के तहत ख़त्म कर लिया। ये पता नहीं एडमिनिस्ट्रेटर की या म्यूनसिपल कमेटी के अपने मामला जो हैं, पीपल्स पार्टी के कुछ मुतहदा के, क्या उनकी आवाम किस रही है इसके चक्कर के अंदर। पूरा ग्राउंड भरा हुआ है, गलियाँ भरी हुई हैं, कोई पुरसान हाल नहीं गवर्नमेंट का। हालांकि मुतहदा के सारे यहाँ पे काउंसलर हैं, उन लोगों ने भी कोई काम नहीं करवाया, कोई एक जरा बराबर भी। हालांकि ये 2 घंटे की बीमार नहीं है, पंप चलाते तो कोई मसला नहीं है। बल्कि मुझे तो ये भी इतलात हैं कि एक मुखैर हजरात ने डीजल प्रोवाइड करा था, वो भी पता नहीं कहाँ गए। या तो फंडिंग के लिए बैठे हुए ये लोग शायद, कि फंड मिलेंगे तो निकालेंगे, आधे जेब में 25% लगाएंगे, 75% जेब में डालेंगे। इधर आज कोई बरसात को 4 दिन हो गए हैं बरसात को हुए, मगर अभी तक कोई आया नहीं है, ना किसी ने आके पूछा है कि भाई इधर क्या हालत है क्या नहीं है। ग्राउंड फुल हुआ पड़ा, पूरी गलियां। आज नमाजियों के लिए इतनी परेशानी होती है, बेचारे नमाजी आते हैं कि नमाज पढ़ने के लिए, नमाज पढ़ने की भी जगह नहीं है, गलियां फुल भरी हुई है, पूरे ग्राउंड भी भरा हुआ है, गलियां फुल हुई पड़ी है, गटर का पानी बाहर आ रहा है, बड़ी परेशानी हुई पड़ी। आज तक अभी तक कोई आज तक पूछने के लिए आया है कि तुम्हारा हाल क्या है, ये पानी निकालना है या नहीं निकालना। अभी तक कोई ना काउंसलर ना कोई टीम, कहीं से भी कोई नहीं आया अभी तक। जी नाज़रीन, हिन वक्त असां गॾु मौजूद है सूबाई वज़ीर हरीराम किशोरी लाल, जो सिंध हुकूमत जे तरफ़ां फोकल पर्सन मुक़ररु थियो, उन सां ॻाल्हि ॿोल था करियो। हिन वक्त जर्नली में पुखा ज़िले जी छा सूरत आहे बरसात के हवाले सां। सर कीअं पिया ॾिसो जर्नली छा सूरत आहे बरसात के हवाले सां? तक़रीबन अक्सर इहा शिकायत आहे त माण्हुनि जे घरनि में पाणी बीठो आहे या शहरनि जे अंदरि पाणी बीठो आहे। हिन वक्त ताईं केतिरी कोशिशूं थियूं आहिनि, केतिरियूं मशीनूं लॻायूं आहिनि? पूरी कोशिश आहे। हिकिड़ो जेको असांजो जेको सिम नालो कढायोसीं, जेको शहर में ADP स्कीम हुई, जेकी अधु पाणी शहर जो तो उहो खणी वई आहे। बाक़ी जिते घिटियुनि ऐं गलियुनि में पाणी में, उते पे असां मशीनूं कयूं आहिनि, TMO पंहिंजी जॻह कमु कनि पिया, ऐं इहे पंहिंजो वाटर सप्लाई स्कीम वारा उहो बि पंहिंजी जॻह ते कमु कनि पिया। वाकई पाणी आहे, पर हिकु अधु ॾींहं में बरसाति बरसे पई अञा ताईं, ऐं उन हूंदे बि असां इशारा सॼो बल्कि ॿियो सिम नालनि जो वॾो मसइलो आहे। ऐं पूरो रोशनाबाद, जुडो ऐं सॼो विज़िट करे आयो आहियां, उते ॾाढो सिम नालनि जो मसइलो आहे। सिम नालनि जो पाणी जेको आहे उथल खाईंदो तो उहो शहर ॿोड़े थो, ऐं जे करे जेको बनियुनि जो पाणी एॾी बरसाति पई आहे जो ज़मींदारनि जेको बानियूं छोर कयो आहे उनमें सिम में, उनजी कैपेसिटी आहे 4000,
हाँ उनकी जगह ते पहले 8.5 क्यूसेक पानी पियो था निकले हाँ उन जो मसलो आहे त इंशाल्लाह जी ही बरसात थींदो त असां हिन जूं खाटियूं कोन कराईंदासीं बल्कि पूरे पंहिंजो डिस्ट्रिक्ट मीरपुर जे जिते बि सिमनाला क्रॉस कनि था उते वॾो अहम इशू आहे इनखे जीअं सफ़ाई कराए सघूं। ताज़ो वज़ीर सिंध मीरपुर में जॾहिं आयो हुन महिल तव्हां सां गॾिजाणी कई ज़िले जा डिवीज़न जा सभु अमलदार भी मौजूद आहे उन टाइम ते वज़ीर सिंध पारां हिदायतूं जारी करे वियो त सिमनालनि में ख़ासि तौर ते सफ़ाई कयो छा सबबु आहे LBD वारा एतिरो छा बासरनि जेको कंहिंजी ॿुधनि कोन था वज़ीर सिंध जो हिदायतुनि बावजूद कंहिं बि सिमनाले जी खाटी न थी आहे जेको अॼु सिमनाला जेको माण्हुनि खे ॿोड़ीनि पिया एतिरे ताईं ॿाराड़ी में जेतिरे बि फसल बीठल उहो तबाह थी आहे। बिल्कुलु वज़ीर आला हो त तव्हांखे राति बि सियाल साहिबु इहो ई ॻाल्हि चई राति सां सियाल साहिब सां गॾु वेठासीं त कोरोना जे करे हिकिड़ो इहो मसइलो कोरोना खां पोइ यकदमि जेको फंडिंग एॾी कोन हुई लिहाज़ा असांजी पूरी कोशिशि आहे फंडिंग करे बि इहे सिमनाला असां कंदासीं ऐं राति बाक़ाइदे सियाल साहिब ऐं असां हिदायत कई आहे चीफ मिनिस्टर मौजूदु हो खेरो साहिबु उनखे असां चयो आहे त उहो बिल्कुलु उहो विज़िट थिया राति बि विज़िट ते निकितो आहे इहो बदीन खां थींदो हिते आयो आहे त इहो इंशाल्लाह सॼो जेको बदीन ताईं वञी पाणी छोड़ करे थो त इनमें असां पूरी कोशिशि आहे त सिमनाला असांजा निकाल थियनि त अॻिते लाइ असांखे इहो प्रॉब्लम न क्रिएट थिए मूंखे फोकल पर्सन कयो वियो आहे मीरपुर डिस्ट्रिक्ट जे लाइ बाक़ी रही टंडोला जी टंडोला लाइ को मसइलो कोन आयो आहे को बि सूरत हाल असांखे हा मुलाक़ात थी आहे चेयरमैन सां पर हींअर तव्हांखे इहो ॿुधां असांजो इहो ई आहे त मूंखे इन करे CM साहिब बि फोकल पर्सन कयो आहे चेयरमैन साहिब बि कयो आहे असां उन फोकस ते हलंदे असां बिलावल साहिब जे हुकुम मूजिबि इंशाल्लाह माण्हुनि जी ख़िदमत कंदासीं ऐं इंशाल्लाह इहो पाणी आई आहे ॾिसो हीअं कराची में केॾी वॾी हालत ख़राबु आहे अॼु बि तमामु घणी बरसाति आहे शुक्र आहे हिकु ॾींहुं असांखे वक़फ़ो मिलियो आहे अगरि वक़फ़ो हिकु अधु ॾींहुं मिली वियो त ख़ुदा कंदो पाणी सॼो शहर मां कढी वेंदासीं। ताज़नि बरसातनि खां पोइ जिते शहर में जेको गटरनि जो पाणी उन खां अलावा बरसाति जो पाणी गॾिजी वियो आहे जंहिंजे करे मीरपुर ख़ासि जूं खोड़ सारियूं अहिड़ियूं कालियूं हुयूं जिन में गटरनि जो पाणी गॾिजण करे ऐं उतां जो जेको पीअण जे पाणी में बि मिक्स थी वियो आहे जंहिंजे करे रवासी परेशान आहिनि साॻी तरह वरी जेके LBD तरफ़ां जेके सिमनाला ठाहिया विया ताज़ो वज़ीर सिंध पारां मीरपुर ख़ासि जो दौरो बि कयो वियो जंहिंमें अमलदारनि खे हिदायतूं बि ॾिनियूं वयूं त उन टाइम ते सभु बहितरीन ऐं तमामु सुठो ॾेखारियो मगर असीं मीरपुर ख़ासि शुगर मिल वेझो आहियूं जेको सिमनालो आहे ऐं उनजी तव्हां पोजीशन ॾिसी सघो था त ओवरटॉप करण जे करे पूरा इलाइक़ा जेके ज़मीनूं आहिनि सॼो जेको हुनजे सिमनाले जो ओवरटॉप थियण जे करे जेको तमामु घणो जेको फसलनि खे नुक़सानु लॻो आहे उन हवाले सां मीरपुर ख़ासि शुगर मिल जो हिन वक़्तु असां वटि GM या मेजर आतिफ़ मौजूदु आहे उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं जनरली छा सूरत आहे हिन इलाइक़े जी ताज़ो सूबाई वज़ीर सोहेल अनवर सियाल पारां जेका हिकु ॾींहुं अॻु प्रेस कॉन्फ्रेंस कई उन में चयो को बि सिमनालो ओवरटॉप न आहे मगर हीअ असीं तव्हांखे ॾसणु था चाहियूं तो हिन सिमनाले की पोजीशन ॾिसो ये बिल्कुल ओवरटॉप थी वियो उन हवाले से इनसां ॻाल्हि ॿोल कंदासीं हिन जो छा चवणु। सर आप कैसे देख रहे हैं यहाँ पर ये कहा जाता है कि सिमनालों की हमेशा हमने सफाई कराई है और यहाँ पर जर्नली सूरत हाल क्या है इस इलाके के अंदर देख रहे हैं तो सिमनाले की तरफ से पूरे जो अगर फसलों के अंदर पानी गया बड़ी नुकसान का जो अंदेशा भी है यहाँ पर जनरल सूरत हाल क्या है? जनरल सूरत हाल ये है कि इस वक्त सिमनाला आपके सामने ओवरफ्लो वो कर चुका है और पानी इलाके में आपके सामने है। नंबर 2 फसलें डेफिनेटली उनको भी नुकसान का अंदेशा है एहतमाल है। बाकी हम जो अपने सफाई का ताल्लुक है जो सेम नाले का हिस्सा मीरपुर ख़ास शुगर मिल के इलाके में आता है उसको हम अपनी कौमी जिम्मेदारी समझते हुए ख़ुद अपने तौर पे ज़रूर साफ़ करवाते हैं। मैं आपको आप चाहें तो मैं आपको वहाँ ले चलता हूँ, आप ख़ुद देख लें वहाँ पे क्या एक्सकेवेशन की है और हम इसको एज अ CSR जैसे कहते हैं ना कि हमारी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी बनती है उस लिहाज से हम इस नाले को अपने एरिया में बिल्कुल साफ़ करवाते हैं बल्कि वहाँ से आगे तक भी करवाते हैं। अब ज़ाहिर है यहाँ तक तो हम करवा सकते हैं, पूरा सेम नाला हम साफ़ नहीं करवा सकते जिसकी वजह से आगे जब बॉटल नेक आता है पानी नहीं बहता तो फिर ये पानी इस तरह ओवरफ्लो हो जाता है। अब चाहे उसमें रहने वाले हों, परिंदे हों, इंसान हों, फसलें हों, वो सब फिर
नुकसान होता है। कितने एरिया के अंदर यहाँ पर है आपका, जैसे आप सफाई करवाते हो, हमने तो कभी नहीं देखा कि एलबीडी वालों ने कभी इनमें से सफाई कर, कितना एरिया है जिसकी आप सफाई करवाते हो, उस बावजूद भी ये सेमनाले ओवरटॉप होकर पूरा फसलों को तबाह कर दिया। देखिए मुख्तलिफ हिस्सों में, यहाँ से तकरीबन जिस जगह हम खड़े हैं इधर से पीछे 2.5 से 3 किलोमीटर मेन रोड तक बनता है, वो हमने साफ़ करवाया। उसके अलावा मेन रोड जो उमरकोट और मीरपुर खास का मेन रोड है, उससे आगे तकरीबन 2-2.5 किलोमीटर वो भी हमने साफ़ करवाया। उसकी पिछले साल सफाई करवाई थी फेज़ 1 में, फेज़ 2 में। बाक़ी जनरली तव्हांखे सूरत हाल ॿुधाईंदा हलूं त किथे बि सेमनालो हुजे, हुसैन बख्श मरी में वञे थो या हिन सेमनाले ते वञे थो, असां ॾिठो आहे किथे बि सफ़ाई न आहे। साॻी पोज़ीशन आहे सेमनालनि में, ओवरटॉप थियो आहे। जेकर हिन वक़्तु बि बरसाति जारी आहे, जेकर बरसाति वधे थी त हीअ सेमनाला खोड़ सारा जेके ॻोठ आहिनि उन्हनि खे तबाह कंदो, खोड़ सारो फसल आहे उनखे तबाह कंदो। उन हवाले सां हिन वक़्तु सोहेल अनवर सियाल जेको आहे, सूबाई वज़ीर ऐं सूबाई वज़ीर हरीराम, इन्हनि गॾिजी डायरेक्टर नारा केनाल जी राइशगाह ते प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे, जंहिंमें इहो चयो आहे त असां वज़ीर आला सिंध जे हुकुमनि ते हिते पहुता आहियूं ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी असांखे मोकिलियो त तव्हां वञी इलाइक़नि जो मुआइनो करियो। उन हवाले सां तव्हांखे हिकु त सूरत हाल हीअ ॾसूं पिया, ॿिए नंबर ते तव्हांखे प्रेस कॉन्फ्रेंस ॾसींदा त हुनजो छा चवणु आहे। 4200 और इस वक्त वो चल रहा है 9000 क्यूसिक के ऊपर। वो आप सोचें कि मोर देन डबल चल रही है, इसलिए थोड़ा प्रॉब्लम हमारे साथ हो रहा है। कहीं कहीं पे पानी जो है वो ओवरटॉप करने की वजह से एक पूरे इस मीरपुर खास डिवीजन में तो मेरे ख्याल में अभी तक कहीं पे भी ओवरटॉप भी नहीं हुआ। एक जगह पे हुआ है, वो भी बदीन डिस्ट्रिक्ट में हुआ है, लेकिन वो भी इंशाल्लाह होपफुली जो है वो वहाँ पे इरिगेशन स्टाफ काम कर रहा है। मैं वहाँ विजिट करके आऊँ 3-4 बजे तक, वो भी वहाँ पे भी पानी जो है टंगरियों के ऊपर जो है वो भी पानी कवर हो जाएगा। और हम कोशिश कर रहे हैं इंशाल्लाह बहुत जल्द जो है मीरपुर खास में जहाँ जहाँ पे थोड़ा पानी है, कल शाम तक गालबन डीसी साहब यहाँ पे बैठे हुए हैं, कमिश्नर साहब बैठे हुए हैं, कल शाम तक जहाँ पे पानी डिप्रेशन का है वो कल शाम तक पानी यहाँ पे भी निकल जाएगा। आपको कोई सवाल तो सिमनाले जो है वो अंडर कंट्रोल है, लेकिन मैंने आपको जैसे बताया कि 4200 की कैपेसिटी वाला जो सिमनाला है वो इस वक्त 9000 क्यूसिक का पानी जो है वो चला रहा है। इरिगेशन का पानी जो है वो भी उसमें हम डाल रहे हैं, क्योंकि पानी जो है वो बरसात की वजह से ज़्यादा हो गया, तो जो इरिगेशन पर्पस के लिए पानी था वो भी अब आबादी वाला पानी जो है, ज़मींदार जो है, ज़राअत जो है वो वहाँ पे निकाल रहे हैं। तो वो पानी का प्रेशर जो है वो स्पाइनल पे डेफिनेटली ज़्यादा आ गया, लेकिन अल्लाह का बड़ा करम है कि आहिस्ता आहिस्ता वो पानी जो है वो कम होता जा रहा है। तो सिचुएशन जो है वो वहाँ पे सिमनालों में वो कंट्रोल में है और मज़ीद कंट्रोल में आ रही है। पानी गुज़िरियल दफ़े खां बहितर जेको आहे, असांजो जेको ड्रेनेज सिस्टम आहे वो गुज़िरियल दफ़े खां बहितर परफॉर्म कयोसीं। ऐं तव्हां जेको चओ था त CM साहब जेको आहे उहो उन वक़्तु एमरजेंसी वक़्तु आयो, ईअं न आहे। पूरे सिंध में हर जगह ते, हर डिस्ट्रिक्ट में नुमाइंदो जेको आहे उहो बिफोर जेका एमरजेंसी हुयो उनखां अॻु में असां शुरू, जीअं ई मेट डिपार्टमेंट जेको आहे NDA में जेको आहे उन्हनि असांखे इंटीमेट कयो त अर्बन फ्लडिंग जेको चांसिस जेके आहिनि उहे हिते वधीक आहिनि, अचणा आहिनि। तंहिंजे करे उन वक़्तु सिंध में, पूरी सिंध में जेके आहिनि अवामी नुमाइंदनि जी हिकिड़ी कमेटी ठाही वई। जी नाज़रीन, हिन वक़्तु जेको अव्हांखे ॿुधाईंदा हलूं, हालिया बरसातुनि सबबु जेका तबाही आई आहे हिन वक़्तु तालका सिंधड़ी जो जेके मुख़्तलिफ़ यूनियन काउंसिलूं आहिनि, यूनियन काउंसिल इस्माइल कुंभार, यूनियन काउंसिल हंजर हदी, लाइक पीर, यूनियन काउंसिल फुलाजूं जा जेके हिते सभी जेके ॻोठ आहिनि उहे मुकमल हिन वक़्तु पाणी हेठि आहिनि। हुते जेको आहे सो तव्हांखे ॿुधाईंदो हलां, हिन वक़्तु जेका असां पाणीअ जो दबाव हुजण करे ऐं बासरनि पारां जेके कुदरती लंघ बंदि करण ख़िलाफ़ हिते सभी जेके ॻोठनि जा जेके ॻोठाणा आहिनि हिते जेको आहे गॾु थिया आहिनि, हुननि सख़्तु नारेबाज़ी कई आहे बासरनि पारां ऐं हुननि जो चवणु आहे त बासरनि पारां असांजा जेके छंडड़नि जा जेके कुदरती लंघ आहिनि, पाणी निकाल करण जा जेके लंघ आहिनि उहे बासरनि पारां बंदि करे असांखे ॿोड़ायो पियो वञे। ऐं हिन वक़्तु जेका सूरत हाल जे हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन वक़्तु काफ़ी अहिड़ा ॻोठ आहिनि जेके मुकमल तौरु पाणीअ जे घेरे में आहिनि ऐं हुननि तरफ़ां जेके ॻोठाणा अञा ताईं पाणीअ में फाथल आहिनि ऐं हुननि तरफ़ां जेको आहे सो काफ़ी जेके ॻोठाणा आहिनि उहे पंहिंजी मदद पाण तहत उहे निकिरी जेको रोड रस्तनि ते जेको आहे सो हुननि पंहिंजा अजा ठाहिया आहिनि ऐं केतिरा ई जेके हुन ॻोठाणनि जो चवणो त असां पंहिंजे खाद खुराक जो सामान पिणु न कढी सघिया आहियूं, जंहिं करे असांजे ॻोठनि में पियल समी मण कणक समेत केतिरो ई जेको सामान अञा हिन वक़्तु जेको आहे पाणीअ जे घेरे में आहिनि। असां पंहिंजो सिर्फ़ु जी नज़ीर अव्हांखे जुडे जी जेका ओवरऑल सूरत हाल ॿुधाईंदो हलां त जुडे में जेका हींअर जेका बरसाति खां पोइ जी जेका सूरत हाल आहे, जीअं बरसाति पई आहे उन खां पोइ टाउन इंतिज़ामिया त नज़र ई नथी अचे। जुडे जी हर इलाइक़े में, हर घटी में जेको आहे बरसाति जो पाणी बीठल आहे ऐं ख़ासि तौर ते जेका आहे सगीर कॉलोनी आहे, कच्छी कॉलोनी आहे, मीर गुलाम हुसैन कॉलोनी आहे, जेको राजपूत पाड़ो आहे उन में तमामु घणो पाणी आहे
ऐं उन खां अलावा जेको पुराण जो पाणी आहे हू पुराण जो पाणी बि जेका डिस्पोज़ल जेको सिस्टम आहे हुन में पाणी जो निकाल न थी सघियो आहे ऐं उन खां पोइ पाणी वापसि शहर में दाख़िल थियो आहे ऐं उन जो माना सभिनी खां वॾो नुक़सानु इहो थियो आहे त शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुख़्तलिफ़ पहाड़नि में जेका घरनि में पाणी दाख़िल थी वियो आहे ऐं उन खां अलावा जेको अव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेका टाउन इंतज़ामिया आहे हुनमें टाउन कमेटी में पाणी बीठल आहे, झूले थाणे ते पाणी बीठल आहे ऐं जेका फूड गोदाम आहे हुनमें तमामु घणो पाणी बीठल आहे, मालपीड़ी ग्राउंड जेका आहे उनमें तमामु घणो पाणी बीठल आहे ऐं टाउन इंतज़ामिया जेका पाणी जे निकाल वारे मामले में बिल्कुलु जेका आहे गफ़लत ऐं लापरवाही जो मुज़ाहिरो करे रही आहे ऐं इन खां अलावा जेका LBOD आहे सिम नालो आहे उन जी सूरत हाली आहे त LBOD जी में पाणी जी तमामु घणी माना मिक़दार आहे ऐं एतिरी आहे त माना मुख़्तलिफ़ इलाइक़नि में उते घारा पइजी विया आहिनि जी गोड़ साईं दादी लहणी आहे, आवरी आहे ऐं भगवान सिंह ॻोठ आहे उनमें बि घारा पिया आहिनि ऐं अॼु जेका सूरत हाल आहे उनमें अव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेका ॻोठ साईं दादी लहणी में ऐं घारो पियो आहे ऐं उनमें उहो जेको घारे खे बंदि करण लाइ LBOD हमलो ऐं आपाशी हमलो उहो नज़र ई न आयो आहे तॾहिं त पाक आर्मी जा जेका जवान उते पहुता आहिनि ऐं हुननि जेको आहे बारिशनि सबबि जेको आबादगारनि जा 100 एकड़ ज़री फ़सूल आहिनि जेके उहे पाणी हेठि अची विया आहिनि जॾहिं त उनखां वधीक जेको तबाही आहे हिते LBOD सेम नालनि कई आहे जेको सेम नालनि जी खाटी न थी ऐं जॾहिं त पाणी जा प्रेशर वधीक करे बारिश जेको वधीक उन करे जेका सेम नाला आहिनि उनमें वधीक जेको पाणी जो प्रेशर आहे उन जेके सेम नाला हंधा हंधा फाटी पिया आहिनि। ब्यूरो टाइम में तव्हां शहर जे मुख़्तलिफ़ माण्हुनि जा वीचार ॿुधाईंदा, उन खां अलावा मिरपुखा जी बुखारी टाउन जे रवासियुनि जा, उन खां अलावा मिरपुखा जो जेको सिम नालो आहे उहो हंधा हंधा जेको आहे ओवर टॉप थिया उते जे इलाइक़नि जा वासियुनि जा तव्हां वीचार ॿुधाईंदा। हिन वक़्तु जर्नली सूरत हाल इहा आहे त बरसाति पवण जे करे शहर जा खोड़ सारा जेके अंदरियां ऐं हेठां जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि में मिरपुखास प्रेस क्लब जे साम्हूं मुसलसल पाणी बीठो आहे। जेकॾहिं मशीन हिते पब्लिक हेल्थ जी इंतज़ामिया लॻाए थी त उहो सिर्फ़ु मशीनूं लॻियूं थियूं वञनि, इहो फिगर ॾिनी थी वञे त असां 16 या 20 मशीनूं लॻाए छॾियूं उन मशीन जी सूरत हाल ॾिसी तव्हांखे ॾिसूं त 3 ॾींहंनि खां इहा मशीन पियल आहे जिते पाणी कढण त ठहियो मगर सिर्फ़ु इहा मशीन ॾेखाव ख़ातिर पियल आहे। अहिड़ी तरह सॼे मिरपुखास वासियुनि खे जिते पाणी बीठो उते चयो वियो आहे हेतिरियूं मशीनूं लॻायूं वियूं आहिनि, उन्हनि जे डीज़ल जा बिल त निकिरंदा हूंदा मगर किथे बि पाणी कोन पियो निकिरे। साॻी सूरत हाल हिन वक़्तु मिरपुखास जो खिपरेस्टैंड जो जेको मेन चौक हो, उन खां अलावा पाक कॉलोनी वारो इलाइक़ो या मिरपुखास जो जेको पठान गली वारा इलाइक़ा आहिनि ऐं उन खां अलावा मिरपुखास जो जेको पवर कॉलोनी वारो इलाइक़ो आहे, खोड़ सारा जेके मिरपुखास जा तक़रीबन लॻभॻि 10 खां 12 इलाइक़ा आहिनि उन्हनि जे अंदरि पाणी बीठो आहे। अहिड़ी तरह वरी जेको आहे सिम नाला जी सफ़ाई न थियण जे करे सिम नाला जेके ओवर टॉप थिया आहिनि ऐं उन्हनि में तमामु एतिरी गंदगी आहे जंहिंजे करे माण्हू उतां जा जेके भर पासे वारा लॾ पलाण करण ते मजबूर आहिनि। एतिरे ताईं उतां ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत जेको हिकु त पाणी कढनि पिया, ॿिए नंबर ते ॿाराड़ीअ माण्हू पंहिंजा घर बचाइनि पिया।